हे, अउ ये मोला फोन करही कि नहीं करही, एकरे करहूँ, जरूर करहूँ। अच्छा से रहिबे, हाँ? हाँ। सलाद क्या दिखत हे संगवारी हो, मुंह में पानी आ जाही आपके। समोसा और ये हरे आपके गुपचुप और संगवारी हो, देख सकत हो, मैं इतना मेहनत से बी टोरे, तेना बी टंकी में जाके गिर गे। लास्ट बार अपन फ्रिज से पानी पीना चाहत हे दीदी ह। ये मोर फ्रिज हे। और ये हमर देसी फ्रिज हरे। तो मोला टमाटर चटनी खाए के मन करत हे, तो फिर मैं पीसत हूँ अभी टमाटर की चटनी। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी मैं बनाने वाला हूँ सब्जी। का बड़ी बनाने वाला हूँ, मैं दिखावत हूँ आप मन ला। तो ये देखा, अभी मैं यही बड़ी बनाने वाला हूँ। तो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा कि ये का बड़ी हरे और कौन कौन खाता, कौन कौन ला पसंद है, बताहा। और मिला दीदी से बहुत दिन बाद, दोनों झन दीदी, पता है। तो संगवारी हो, बहुत दुख की बात ये है कि कल दीदी गांव जाने वाला हवय, जो कि मोला बहुत दुख लगत पहली से ही, लेकिन फिर भी खुश हवं भाई, काहे कि भाई गांव जाथे तो दुखी नहीं होना चाहिए ना, ओकरे वजह से। अब कल मिलथन वीडियो में। खींचे ल नहीं आए, हाथ में बहुत चुभथे, फिर भी खींचत हूँ, नहीं खींचात हे फिर भी। ये दे, भैंसा मन के लिए खाए के व्यवस्था करत हूँ। ये देख सकत ह, दीदी पैरा धर के आ गे हे। अब कति बले देना चालू करे। देख सकत ह, ये ह सोचत हे, "वह मोला काहे नहीं देवत हे?" क्योंकि गारी देवत हे दीदी ला। अब ये ह तो पूरा माड़ी भर ले बोर बोर के खाथे ओकरे वजह। तो संगवारी हो, जैसे कि मैं कल बता रहे हवं कि आज दीदी अपन मायके जाने वाला हवय, तो दीदी ह तो रेडी होवत हे अपन मायके जाए बर। तो आओ मिलथन दीदी से कि कैसे लगत हे दीदी ला। रेडी होथे ओकर वजह से गर्मी के मारे अभी तक के बने नहीं हे। सिंदूर रहिस तेन ह बोहा गिस हवय। तो ये करत हे, पोछत हे। अपन फ्रिज ला देख सकत ह कैसे करत हे, का करत हे अपन फ्रिज के तह। पानी पीहा कहिके। लास्ट बार अपन फ्रिज से पानी पीना चाहत हे दीदी ह। ये मोर फ्रिज हे। और ये हमर देसी फ्रिज हरे। कि दीदी ल कैसे लगत हे मायके जाए के खुशी? तो दीदी बता, कैसे लागत हे? बहुत अच्छा लगत हे, अपन मायके जात हूँ, लेकिन दुख भी लगत हे कि तो छोड़ के जात हूँ। तो संगवारी हो, बहुत दुख की बात हेवय कि दीदी जावत हेवय और दीदी जावत हे तो मोला बहुत दुख होवत हेवय, काहे कि ए ह मोर जेठानी के साथ साथ मोर बेस्ट फ्रेंड रहिस, सुख दुख के साथी रहिस हे, जेखर कना हमन ह घंटों घंटों बैठ के बात करन, पता भी नहीं चलत रहिस हे। तो सबसे ज्यादा मैं ओही ल मिस करत हव। अब पता नहीं ये मोर मन नंबर रखे तो नहीं है, और ये मोला फोन करही कि नहीं करही, एकरे करहूँ, जरूर करहूँ। अच्छा से रहिबे, हाँ? हाँ, कहूँ हाँ। हाँ, दीदी है, आराम से जाहा, फोन करिहा पहुँच के। तो संगवारी हो देख सकत छोड़े हाँ, और अब एखर होगे काम। अब एमन नमक डलाए हवय, अब ओला मिलाहूँ और ओकर बाद मैं पीने वाला हवं, काबर कि कोई नहीं पिए, काहे बहुत ज़्यादा गर्मी हवय, तो गर्मी की वजह से गैस वगैरह भी बनथे और अच्छा भी नहीं लगे। ओखर से अच्छा सुबह नींबू पानी पी लेबे, बहुत अच्छा लगथे। तब तक के लिए हमर वीडियो में तो देख सकत ह संगवारी हो, ये हरे पिरपिटिया सांप जो कि भागत हे सुरसुर सुरसुर। तो का करत हस? बैठे हूँ। तो जय जोहार संगवारी हो, देख सकत ह मौसम एकदम खराब हे, ओकर वजह से एकदम चिंतित हो गए हूँ मैं। पानी गिरही त हमर घर छुही, तेखर ले, काबर कि ये अभी छवाए तो पानी हे। ये हरे हमर घर संगवारी हो। गरीब आदमी घर। ओ my God, गए तो। ये तो गए, इमा गिर गए। तो संगवारी हो देख सकत ह, मैं इतना मेहनत से बी टोरे, तेना बी टंकी में जाके गिर गए। अब कैसे किया जाए? टंकी में कूद दे, आ जाही, बेही। धोती पर एक ठो। तो जय जोहार संगवारी हो, मैं आ घले हमर गांव के बाजार और देख सकत हो संगवारी हो, हमर गांव के बाजार के माहौल तगड़ा हे। और संगवारी हो, हमर गांव देहात में बाजार अइसने रहिथे। और ये हरे चाना चरपट्टी वाले दुकान और ये स्प्लेंडर में लेके आए हवय गुपचुप और चाट के दुकान। भैया। और संगवारी हो, ये आप देखत हो चाट, आलू और मटर से बने हुए सलाद। क्या दिखत हे संगवारी हो, मुंह में पानी आ जाही आपके। समोसा और ये हरे आपके गुपचुप और सामने वाला बंदा बनात हवय गुपचुप। हाँ? और फाइनली मैं कुंती के लिए लेके आ घले हूँ गुपचुप। Thank you. बट वो खुश है कि नहीं, पता नहीं संगवारी हो। नहीं मिठा रहा है कि नहीं मिठाथे। कितना के लाए? 20 के भाई। ये 20 के रहे हैं। सही तो। खाए टाइम बनाबो। का सब्जी ला? का सब्जी बनाना है ते बता। मैं नहीं जानों, वो दे देख ले, मैं चूज कर ले सकती हूँ कौन सा सब्जी। तो संगवारी हो, आप लोग कौन सा सब्जी खाना ज़्यादा पसंद है, कमेंट करके जरूर बता। देख सकत हो, हमन लेके आए हमन ये लाली भाजी, ये खेड़हा। खेड़हा और ये मुनगा। मुनगा। मिक्स है ये। और पूरा मिक्स हवे संगवारी हो। देना। तो 20 के ताय है। नो है, मैं जानत हूँ, 10 के पाँच देथे। मैं कभू गुपचुप नहीं खाए हूँ का? ते तो चारे ठन है। तो चार दे है तो भोन दी चाऊ का। अच्छा है। हाँ। तो संगवारी हो, ये हमारे गरीबी वाला गुपचुप, जो कि 10 रुपये बस के लाए है, कंजूस हा। अच्छा लगत हे, पानी मस्त हवय, अंदर ही लावा तो अच्छा ले, लेकिन अउ खाए के मन होथे, ज्यादा से अउ लेके आबे। टाइम हो गया, मैं नहीं जाऊँ भैया। अरे हो, मैं हो गया नहा धो के रेडी। आज मैं ह धोए हव बाल, बाल धो के नहा है, बहुत अच्छा लगत हे, मौसम अच्छा हवा ओकरे वजह से। हाँ, अब मैं जात हूँ, आज खाहूँ बासी, जो कि तुम ला दिखात हूँ मैं बासी कैसे टाइप के बनात हूँ। तो संगवारी हो, दीदी भी अब बासी खाए बर रहिस हवय, तो दीदी भी बासी लेके चले गिस। और अभी तो मैं ह बासी खाहूँ, तो मोला टमाटर चटनी खाए के मन करत हे, तो फिर मैं पीसत हूँ अभी टमाटर की चटनी। तो ये संगवारी देख सकत ह, ये हवय लाल लाल टमाटर। अभी जेकर एक ठो के मैं चटनी पीसहूँ। और ये कहाँ हवय टमाटर, और ये एक मिर्ची, और ये थोड़ा सा नमक। संगवारी हो देख सकत ह, अब मैं बासी बनाए बर तैयार हो गए हूँ। और ये निकालत हूँ डेचकी ले भात। पहली भात ला थारी में से लहूँ, ओखर बाद तो संगवारी हो, अभी तो का बोलथे, हमर यहाँ पसिया नहीं है, ओखर वजह से मैं डालत हूँ पानी। चटनी और कांदी भाजी सब्जी। ये देखा कांदा भाजी के सब्जी। संगवारी हो देख सकत हे, ए हरे टमाटर चटनी और कांदा भाजी और ए हरे बासी और ए पानी। तो संगवारी हो आवा सब मिलके बासी चटनी खाथन। तो संगवारी हो, बासी खान ला कोन कोन ला पसंद आवे, कमेंट करके जरूर बताहा। और गर्मी के दिन में बासी कोन ला बहुत पसंद आथे, एला भी बताहा। और संगवारी हो, सब बने बने हवा कि नहीं, कमेंट करके जरूर बताहा। मैं आप मन के कमेंट के इंतजार जरूर करहूँ।